बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के मिकड़ी का खबर बलवंती बेबी में हाफरात का मरहबा दनवा मेरे के खबर है में बदल को फातिमा शरीफ खबर फेशम के गोतुं मेरे में फुरतमा बला लानी मिकड़ी का फाकुल वे मुहिम खबर तो के सुरही तक मेरे के तफसील गफा कुरवे मुहिम खबर तक के सुरही तो के तरेगा डब्ल्यू कंस्ट्रक्शन इमारत कुरमुद्य थाने के माथिन सीमेंट बस्ताय वेट्टी मारवे बांग्लादेश के कुडकु चकम पाराउशन जियान के मारू के बादल के कोतो जियान के मैमफेर नंग 17.5 मिलियन रुपया दिन में सिविल कोर्ट उनकुरी हुकुम डब्ल्यू कंस्ट्रक्शन के फरातुंग हाई कोर्ट का इस्तेनाफ करूं साफ चैंपियनशिप का मादमा हवीर राजा श्रीलंका खुले में विक्कोमंग हमजीफा फर्स्ट हास टिकट गतरे एंग हास हासते का टिकट राय सोफी हूं नागाफ वाकमा बुना वाह का एओफी हूं दो कुरे खबर गेतरू मॉडर्स जर्नलिस्ट एसोसिएशन एमजे के राइस कम के मकाम मोहम्मद हमदून इस्तीफा दिन खबर के तफसील बिस्मी गडी बलालाना ಬಲ್ಲವ ಸಖಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕವೆಸ್ ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದಮಿ ನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ ನೇರು ಯೆ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕದ ಮೆಕ್ಸಿಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟಾಪ್ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆ ಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ साबस कदे ಏನ ವರ ಗೆಜೆಟು ಆನೆ ನೆಕ್ಸ್ಕಾಮ್ ಸೋಸಂ ಮಗ್ ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗ್ ದಂತ ಇಚ್ಚ ಕ್ಯಾಂಗೆನನು ಜಾನೆ ನೆಂತ ಅಣಕ ಕೋಚ ಬಕಾ ಹೋಯ್ ಮಹಮೂದನ್ ಎಮ್ಮೆ ಮೀರು ವಿಟ್ಸ್ ನೋಡ್ಲಿಸ್ Baby, coach tikakani. Guess what? All of them favorite. Airways Miharways Emmenge Makbul with noodles. Market ko distribute kurani Daisy. MWC Gava showroom. Fasar weging hinga promo. Femi tarta membrane. Holia fittings pumps. Anniversary Viva hinga promo ekini. Promo gali bani 10% discount hai. Femi tarko 10% discount li bani. Fenta udilu hitmata 10% ke nahi. MWC Gava showroom. Waki waki nuane miharu Uriha kameng en number kum Idu melli bene miharu MTCC ke hotline Taturu faturu tavala Zola fansas Botu yadu hitumata Zola fansas Injine gannanta Zola fansas Emmenang en number Zola fansas MTCC खबर बलवंती बेबी में हाफरात का दिस फार्मर हवा दनवा मेरे में फुर तमामी बालालनी डब्ल्यू कंस्ट्रक्शन इमारत कुरमुद्या थाने के मतीन सीमेंट बस्ता वेट्टी मारुवी बांग्लादेश के कुडकुजे कम वाराउशन जियान के मारू के बादल के को जियान के मैम फर 3.5 मिलियन रुपया दिन में सिविल कोर्ट एकुंफुनी के मचक कुरे हुकुम इस्तेनाफ कुरंग एकुंफुनी होशियार खबर डब्ल्यू कंस्ट्रक्शन इमारत कुरमुद्या इमारत के दशम मम्मया को हिंगाफदन को सीमेंट बस्ता बोला वेट्टी हैंगा हर के जियान मरवी इतिहास अशार बना हर के डिसेंबर मुगे 16 वन दो
ಜಿಯಾನ್ಗೆ ಮರುಗೆ ಮಸ್ಲಾಗ ಕುಜ್ಜಾಗ ಮ್ಯಾಮ್ ಫ್ಯಾಮಣಿ ಗೆಲ್ಲುಮಿಗೆ ಬದಲಿಗೆ ಗೊತ್ತುಗ 7.4 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾನ ಗ್ಯಾದನ್ ಮಗದಿ ದೇಹಾಸ್ ನವಾರ್ವಣ ಹರು ಸಿವಿಲ್ ಕೋರ್ಟ್ ಹುಷಾಳಾಫ ಎ ಮಸ್ಲಾಗ ಸಿವಿಲ್ ಕೋರ್ಟ್ ಮೀಡಿಯಾ ಆಗಸ್ಟ್ ಮೊಗೆ ಎತ್ತಿಡೆಸ್ ವಣದು ಕುರಿ ಹುಕುಂ ಗಾವಣಿ ಮ್ಯಾಮ್ ಫ್ಯಾಂಗೆ ಫರಾತುಂ ಹೋದ ಮಗದಿ ಫವಾ 7.4 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾಗ ತೆರೆನ ಗ್ಯಾದವೆಣೆ ಗೆಲ್ಲುಮಿಗೆ ಬದಲಕಿ 4.5 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾಕ ಮಖಂಡಾಳ ಎ ರುಫಿಯಾ ದೇಮಸ್ತುಗೆ ತೆರೆಗ ದಕ್ಕ ಹಲಾಸ್ ಕುರ್ಮ ಡಬ್ಲ್ಯೂ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಗೆ ಮಚ್ಚಂಗ್ ಅಂಗಾಫ एगे फोन डब्ल्यू कंस्ट्रक्शन के फरातो मिहार वणी एमसला इस्तुनाफ कुरंग हाई कोर्ट हुशाड़ाफ हाई कोर्ट के मीडिया ऑफिसर अमीन फैसल सीएनएम विदाड़वे बदले के कोतुका 4.5 मिलियन रुपया दक्कं अमुर को सिविल कोर्ट कुरी हुकुम एकुम फनिंग इस्तुनाफ को फवणी में मोहगे 16 वण दो हुकमा एकुम इस्तुनाफ कुरंग हुशाड़े मसला बलागत मामद हाई कोर्ट अदे गोतेर निम्मा फेनवे बदले के कोतुंग 4.5 मिलियन रुपया देदुस माफिरवा देमस्तु के तेरेगा दक्कं हुकुम को सिविल कोर्ट मीडिया अगस्त मोगे कुरी ए हुकुम गा बोने फवनी डब्ल्यू कंस्ट्रक्शन के फरातो मसे के कुर मुंदानी को सीमेंटी बस्ताए के तेरे दुवार मचा बागुत तिरिया बेट्टुरु सीमेंटी बस्ताए कुंजही ए वगुतु दुवार मति हिंगाफ दिए जिहान के माफ करवा जियान नंगे कुम गसा बुल्ली बुनानियात का फरवाद मुंदानी को मारो फवातिया जियान मारवी डब्ल्यू कंस्ट्रक्शन के मुअज्जफुन तके एकुम फुने के रस्मी मसिकत के तेरे कुड़ा फरवा कुड़ा अमल तके के नतीजा के सबुं का जीनाई मिंकनु शरीयत साबित फवाकमा अदे अमल गसाबुन जीनाई माफ करवा अदे अमल गसाबुन जियान के मैफरन अली फवा गेलुम के मदनी मसूलत वाइकेरियस लाइबिलिटी के दशुंग ए अमल कुरी फराता तबावा इदारा के खैसतुन डब्ल्यू कंस्ट्रक्शन प्राइवेट लिमिटेड के फरातुन उफुलन जहे का मदनी मिंकनु साबित वाकमा जियान मरवी मसला का डब्ल्यू कंस्ट्रक्शन के एमडी हिमनेगो तंग है के मचा दावा कुरे ए इंडिया के हाथरोमी का आइकुफुनी के सुपरवाइजर मूसा हसन डब्ल्यू कंस्ट्रक्शन के मैनेजिंग डायरेक्टर आदम शफी को के मचा ए मसल तक का क्रिमिनल कोर्ट का दावा साबित नुवी एकुफुनी के एमडी शफी को के मचंगे कनी कुछ साबित भी मी हुंगे तेरे जलली देबी देसी दंति भी मी हुंगे तेरे मूसा के मचा एल्लक का फनरहास तुइस तरुफिया के जूरी मना के आदबेंगे वीरु दे विदेशी नंग इवी हैंग हास्तु से तरुफियागे जोरी मनागे अदबे जलल्ला हुकुम कुरी सीमेंटी बस्ता मच्चर नग मुंदियेरु विंच ऑपरेट कुरंग हुरी रज्जाब अलिया एनंग एही तिरवांग हुरी मुतमनी रमचंद्रन के मच्चा मीह कुमार वेदियम के फरुआ कुड़ा अमले कुरुम के दावा रज्जाम के मच्चा साबित फवाती एना हाहर जलल्ला हुकुम कुरीरु मीह कुमार वेदियम के फरुआ कुड़ा अमले का बैवरिन कुशु के कुछ साबित वाती मुतमनी के मच्चंग इवी तिंग हरा दे महा भारत हुगे जल हुकमे ए मसला बेलवी गाजी अली रशीद हुसैन विदाड़वी एहा साहिंगिरो मातीग ಹೊರಗೆ ರಜ್ಜಾ ವಿಂಚ್ ಆಪರೇಟ್ ಕುರ್ಗೆ ಮಸೆಕೆ ಕುರಮುಂದಿಯೇ ಏನೆ ಎಮಸೆಕೆ ಹವಾಲು ನುಕುರನಿಸ್ ಆಮಿಲ್ಲೆ ಕನ್ ಸಾಬಿತು ವಾಕಮ ಎಮಸೆಕೆ ಕುರಮುಂದಿಯೇರು ಎತುನಿಗೆ ಸಲಾಮತಿ ಕಂಕಂ ಹುರಿಗೊತು ಮಗ್ಮತಿನ್ ಹಿಂಗಾ ಮೀಹೆಗೆ ಗಯಂ ಏನ್ ಬಸ್ತಾಯ ವೆಟ್ಟುಮ್ಗೆ ನುರಕ್ಕ ಒಕ್ಕಮಶ ಅದೇ ಫದ್ದ ನುರಕ್ಕದಂ ಒಕ್ಕಂ ಎಂಗಿ ಹೊರೆ ಏನೆ ಎಮಸೆಕೆ ಕುರಿ ಕುರುಮಕಿ ಏನೆ ಕುರಿ ಫರುವಾ ಕುಡ ಅಮಲೆಕ್ಕಮ ಗಾಜಿ ವಿದಾಳುವೆ साफ चैंपियनशिप का मादमा हावेरु राज्य श्रीलंका कुले मेच विक्कुमंग हमजेफवा फर्स्ट हास टिकट के तेरे एंहा ससते का टिकट राई सोफी हुन्नागा फवाकम बुना वाहक एओफी हुंदो कोफी नंगहा मनुकुरम शरतु को मालूमात एंगे फरात को मिदालवी का मब्बुने नुहे गा शायु को फवा खबरे गा बुने फवनी मादमा के मेच एंहा ससते का टिकट राई सोफी हुंगेंगो स्पवाकमशा सपोर्टर न टिकट नुलिबुनी मिसब बाहुरेगमा मिवाहक दोको राई सोफी के तर्जमा मब्रुक अजीज विदालवी ए खंडेली के दोगिकमशा एक हालकमे हिंगा फनुवाकमा मादमा के मेच के टिकट गणनम फाती हुंसरे गिन बयको मिहारू मियदुवणी क्यू हदाफा नमस टिकेट विक्कम फेशिता कुಡ ವಗುತ್ಕೊಳೆಗೆ ತೆರೆಗ ಅವಣಿ ಟಿಕೆಟ್ ಹುಸಿಫಾ ಏಕ ಮಾಗುಳಿಗೆ ಹೆಸರ ಹದ್ದುಗ ಮುಜಾಹರಾ ಕೊ ದಂಡು ತೆರೆ ಬದಗನೆ ಟಿಕೆಟ್ ವಿಕ್ಕಿ ಗೊತುಗೆ ರೆಕಾರ್ಡ್ ವೆಸ್ ಬೈ ಮೀಹುಂ ಬಾಲಾಫವೆ मी हमने जोंतका गुಳಿಗೆ मिहार एफएम बणी मादमा रेगे मेचंग इतुरु एंहास टिकेट विक्कु मण्णि माफा एकं हामकों एफएम नेरनो बयानिका बुनी स्पॉन्सरुन्ना कुळुंतेरिंगे आयलातका क्लब तकं हास कोफवा देहास वस्तते का टिकेट के तेरे आमुन्नं एंहास टिकेट विक्कण्णि माफवा कमा मोल्डिस जर्नलिस्ट एसोसिएशन एमजे के रईस कम के मकाम मोहम्मद हमदून इस्तीफा दे वाफी
MJ के राइसकं हमदुन इंतखाब कुरी फाह सितंबर विहीगा एना इस्तीफा दे वाकं हामकों MJ नेरुनो बयाने गबुनी हमदुन मगामुंग इस्तीफा दिने मियादुकमशा एना इस्तीफा दिनुमुंग MJ के हिंकुम के मसूलत अदा कुरानी ना प्रेस आली रिफ्शान कमा हमदुन के इस्तीफा के सिटी का फाको फवागतुंग एना इस्तीफा दिनी वजीफा या अमिल दिरुम के कंकं कुरिकुत के सबो मगाम के मसूलत अदा कुरमंग एकशी के बाबागुतु देवेने तुमु MJ इम्बुनी हमदुन के राइसकम के आहरिंग हा दो के तेरेगा MJ के हिंकुंग हरदना को आसासी गवादी इस्लाह कुरम के मसिकदाय को नोसवेर कंकुरिया रुमा ए जामिया इंकुरिंग हिंगा फरनुआ वर्गे गिना प्रोग्राम तक हिंगा फवाकमा COVID-19 फरुआ होदमंदिया हद्दी हतिंग हरुगे आंगहेन को मरवज सीएनएम मालूमात लिबनगुत का COVID-19 हास को हुलमाले का गायन को फवा मेडिकल फैसिलिटी का फरुआ द मुंदनी को मियादु मारिफनी हद्दी हतिंग हरुगे दिवे ही आंगहेने मी कोविड जेगे मे मोगे तेडे गा मारु इथिंबण मिहा एमआरआई कुराजे मिहात नमी बली गा मारु मिहंगे आददोनी दु सत्ता तिरी साय कंगाराफा एचपी गे मे फहुगे तफास सब्त कुंदा कागतुगा ई हावेरो हायका हमें हिंगे सर्विस कडिरुगे तेरेगा राज्य इतुर 40 हमी हुंबनी कोविड पॉजिटिव वेफा ए को एक्टिव केस तो के आददु एंहा सस्ते का सब्बी हवनी आराफा आदि राज्य मिहातने बल जहुनु मिहुंगे जुमला आददकी अड्ढिया फस हस्तिंस्ते करनो अधिया हातरे कोविड नवारे के हाल तुंग अरेग तुम राज्य का वैक्सीन के 3 बड़े डोज दणी चाहमु इस्लामिक स्टेट ISIN राज्य के MS लीडर का मब्बुना न्यावेन फॉर्मुलक वादडु करियाविला मोहम्मद अमीन के मचंग फ्लाफा दावा तो के शरियत के आडह में मादम क्रिमिनल कोर्ट का तावल कोफी अमीन के मचंग हाई कोर्ट बातिल कुरे निम्मु सुप्रीम कोर्ट वनी बातिल को माफ करवा अमीन मिनिमम कुरे निम्मु सुप्रीम कोर्ट वनी बातिल कोफा आदि मसला बेलैनिकम कंडाड़ा क्रिमिनल कोर्ट के शरिया गेंदन सुप्रीम कोर्ट वनी कंडाड़ाफा हंगुराम वे जमायत का मीहुन रिक्रूट कुराकम तोमत कुरवे अमीन की अमेरिकन टेररिस्टों के गोतुका कंडाड़ा मीहुन के लिस्टु का हिमन नुफुरतम दिवे ही मिहा अमीन की टेररिस्टिक कम कंडाड़ा अमेरिका के डिपार्टमेंट ऑफ द ट्रेजरी ऑफिस ऑफ फॉरेन अफेयर्स कंट्रोलिंग एने बनी माली दतिकुरुम के फ्योलो अलाफा सितंबर में के 11 दिहासे के अमेरिका इंदियन टेररिस्ट हमला फो आदम फशी एलिस्ट का हिमनाफवा अमीन की सीरिया अफगानिस्तान का वरंग इसमी है के गोतुका ISIS समस्या के को देमी है कम बुनफवे अधिकुरिन सीरिया हंगुराम पर इन्फोनुमा फो मिहार फोनवनी अफगानिस्तान कम बिस्पुनफवे अदे माले गोतु नाहिने गोतु वैसे ही तेरे वाकमंग अमेरिका इन बुनफवे राज्य बेरुगा कुरम दाहग्राम तक दिवे हिफोनुम के तुहमत का अमीन हायर को फने इतिहास नवार वनाहर के अक्टूबर में के 24 वने दो के रे मीम वॉलनट के पाको लवे तो खबर तक अंकुट दानी कुडकुड इस्तिहार के वक्त कोड़ कफो बल्लो जकी हाद बैवर कित गेंदनी मेवर मागिना कोक्कोस नेरुनो कीवेनो हुट्टुवी पिकपका रुवादम विनुंतो पिकपका विस्नेरु ये मागिनेयो कियाफ ती कोचत ती गेंदनी दोंकलो मेक्सिकोम का फिहारे हुलवाफी मियोत्ता फरीदी मौगा हुआई फोन डेल लैपटॉप डेस्कटॉप संटॉप नंग हुस्कों एहरी की फाडु फाडु के एसेसरीज मिरे मी तुत्तुना के बातुडे हुरिया एच्चें हमकोल्लागे मिदनी मिहारोस मशक नुदेवेयो एना बेनुवा वरका एहेंवीमा साबस कदे एना वरक गेजटु आने Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag Bank of Modis car center most of them Guladi. Ashwar Dukosa Louisona Gulligan, Louisona Emma Hadaf repayment Hadaf in a card. I get my card Maudamate Benove repayment. Samalwe, Bank of Gulikama EVS card के मालूमात हिस्सा नुकुराते कस्टमरों के कार्ड के मालूमात हो दम बैंक ऑफ मालदीव्स को नुगुलाने Rakkaateri feng emmenang abadues
kiwa kinuane miharu uriha kamen en number kun idu melli bene miharu MTCC ge hotline daturu faturu tawala sola fansa botu yadu hidumata sola fansa injine gannanta sola fansa emmenan en number sola fansa MTCC MediaNet multi-screen మీ అప్లికేషను ఫోన్ ట్యాబ్లెట్ అది ల్యాప్టాప్ ಬೇಣುಕೊಕ್ಕೆ ಲೈವ್ ಟಿವಿ ಚಾನೆಲ್ಸ್ ಫಿಲ್ಮ್ అది ಸೀರೀಸ್ ಬಲಾಲಿ ಚಾನೆಲ್ಸ್ ದ ಪೋಸ್ಕೋ ರಿವೈಂಡ್ ವೆಸ್ ಕುರವೇನು ಹತರ ದುಹಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಸ್ ಕೆಚಪ್ ಕುರವೇನು ಎತ ಬ್ಯಾವರ್ ಎಕ್ಸ್ಕ್ಲೂಸಿವ್ ಫಿಲ್ಮ್ಸ್ అది ಸೀರೀಸ್ ತಕಾಯ MediaNet ಕಸ್ಟಮರ್ ಉನ್ನ ಲೈವ್ ಟಿವಿ ಚಾನೆಲ್ಸ್ ಇಲೆ ಬಲಾಲಿವೆ MediaNet ಮಲ್ಟಿ ಸ್ಕ್ರೀನ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕೋ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಕುರುಮಫಾವು ಹಮ ಕೊಮ್ಮೆ ಮೀಹಕವೆಸ್ ಬಲಾಲಿವೆ ಎಪಲ್ ವೆಬ್ ಸ್ಟೋರ್ అది ಗೂಗಲ್ ಪ್ಲೇ ಸ್ಟೋರ್ MediaNet ಮಲ್ಟಿ ಸ್ಕ್ರೀನ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕೊಲ್ಲ तफसील बलम गिन दवाई में हफरात काजी से फार्मर हबादर नवा लोनजियारे कोलका लोनजियारे कोलका प्लेटफॉर्म का रेस्टोरेंट हिंक मास्टराडा प्राइवेट लिमिटेड एको वेफवा एबसम के बेरुं इतुरु बिमे दीफवा कमंग एसीसी बुना बुनु एको फुनिंदो कोफी स्टराडा कुंफुनिन रेनेरु नुनुस बयाने गा बुनफवनी मिनिस्ट्री ऑफ हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर लोनुजियारा कोल सरहदगा प्लेटफॉर्म का रेस्टोरेंट हिंकुमंग एकुं फुन्याक वेफवा एबसुम गे बेरु नाजायज गुतगा एबस कमे कोफर नुवान कमशा एसीसी आमिलंग ओफं कुरुवागिंग उले मसले कमा एबसुम गे बेरु स्ट्राडा कुंफुन्या देहा सतरस्ते का फास्टोलस हतर अग फूट के बेमे लिफवाकमंग एसीसी बुने फवीनमस ए ब्रिज व्यूइंग प्लेटफॉर्म आयको आमुन न बेनु कुरवे गोतंग हुस जागे कमा स्ट्राडा बुने आदि आमुन्न हुलवाले फवा ए सरहदु साफ को बालाहट्ट मुंगेंदनी एकुं फुनिं कमगा वीनमस एतनु एकुं फुन्यं इतुरु मम फाइनु लिबे कमंग एकुं फुनिं गे बयानु को बुनफे एकुं फुन्या को यदु को फवा बिम गे कुलिनु दक्का कमंग एसीसी बुनिकम गवियस एकमा बारदी बयानु का बुनफनी एके नवंबर देहा सतारन जुलाई देहास अशारे दक्कन चहे कुया जोरमना गे गुतगा दक्कन चहे हुरी हाफासा दक्का खलास को फवा कमा एकुं फुनिनेट फवा बयानु का बुने फवनी एसीसी एमसला का फरतम तहकीक कावस आते नेडमुंता रिपोर्ट तो का एकुं फुनि गे बहें होदा फनुवा कमशा अमिल एदिगे फोन गे जरिया इना एकी गुगु तो मालूमात तेंग एदुमुवस एकमंग इंकार को फवा कमा आदि मी एसीसी गे राइसा मी एकुं फुनि गे डायरेक्टर ए जाती मसले गे तरंग उफंको गे उले मसले कमा प्लेटफॉर्म प्रोजेक्ट मसला का कुरेगे हाउसिंग मिनिस्टर आदि मालेगे मेयर डॉक्टर मोहम्मद मुइज के मचा दवा को देंगे दी एसीसी पीजी का एदुनमस कानून खिलाफ का में कुरबा फनुवानी का मुइज विस्वनी विदालफा आदि कोमे बस माकुरवादी कोमे कामे बस कुरबा फानी उसूल गेटेरें कम बस विदालवे मुइज विदालवे का हिंगाफा ग मिनिमम मुस्सात को बेलमा की ताद कुरबा का में कमशा नमस आसासन ने तुखमत कुरबमा की कंबोड वडा करनवा का में कम मोहम्मद तकरफान के कौमी जिहाद के मचा बुर तकरफान मीनमुगा फिल्मिंग उफदंग होम मिनिस्ट्री ने माफी फिल्म रस्मी कोंग इफ्तिताह को फवनी म्याहर के गांव में दुह के मुनासबत का मोहम्मद तकरफान निस्बे वडा करनबा हालिफ उद्यम का बेबी जलसागा फिल्म आकुले गुतुम होम मिनिस्टर इमरान अब्दुल्ला विदालवी ए अन्नंग ए जेल तकट का बोर तकरफान कुरेवी मातिर वेकें वा जिहादा गुरबानी त जमान के विष्णु तका एकुत जमानु के लो तक लदरिन्ना हमे ए जिहाद के निस्तिनमट का फेशी वार बोर्ड प्रोजेक्ट कमा बोर्ड तकरफान की दिवे कौम मुदुंग एमे बरुगद शख्सियत एमे मातिवेरी बातल एम्मे रेवंतरी मुजाहिद एम्मे हिवर्गद फहुलवान एम्मे हिकमतरी हकीम एम्मे केत्तरी साबिर एम्मे मोरिति रस्किफान एम्मे हंगारवती गौमी बातल एमनिफान के बप्पा फलकी हालिफ उतीम खलो अली खतीब तकुरफान के हुसैन खतीब तकुरफान मम्मा फलकी हालिफ इहवदु आमिना दियो
ಉಫಂವೆ ವಡಾಗಂ ಫವಾಕಮವಣಿ ಕಳು ಮೊಹಮ್ಮದ್ ರಸ್ಗೆಫಾನ್ ರಸ್ಕಂಗೆ ತಿಂಬಣ ದಾವುರುಗೆ ತೆರೆಗ ಬೋಡ್ ತಕುರ್ಫಾನ್ ತೌಲೀಮ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರಪಿ ಬಪ್ಪಾಫುಳು ಉತೀಮ್ ಹುಸೇನ್ ಖತೀಬ್ ತಕುರ್ಫಾಣ ಬೋಡು ಬೇಬೇಫುಳು ನೋಡಿವರಂ ಫರು ಎದುರು ಕಲೇಫಾನುಗೆ ಆರಿಹುಂ ಕಮವ್ವೆ ಅಸ್ಕರಿಯು ಕುಳಿತಕ ಅಹಿಣೆಂ ಹುಣಡ್ತ ದಸ್ಕುರವಿ ಕಮವಣಿ ಬೇದಾಳಿ ನೂತ ಬೀದಾಳಿಯಕಿ ಇಂಡಿಯಾಗೆ ಬೆಂಗಳೂರು ಕ್ಯಾರಿಗ ಒಣ ರಶೆಕ್ಕಮವ್ವೆ ಎವನಿಫಾನ್ ತುಪ್ಪುಳಿರು ಊತೀಮು ತುಂಡೀಕ ಮಳಿಫತಿ ಜಸ್ವಾಗೆನ್ ದೂಣಿ ಹಿಪ್ಪವಂ ಉಳು ವಿಕಮ್ಗೆ ವಾಹಕೆಕಿ ಮಶ್ಶೂರ ವಾಹಕೆ ಎ ಹಿಪ್ಪವ ದೂಣಿತ ಮಿಣಿವಂ ಕುರವುಮಕಿ ಎಮನಿಫಾನ್ಗೆ ಆದ ಫುಳಿಕ್ಕಮವ್ವೆಸ್ ಬುಣೆವೆ ಬೋಹಿ ಅವೈಕಮ್ಗೆ ಎಮ್ಮೆ ಬೋರ್ಡ್ ಎಂ ಮಶ್ರೂ ಹಿಯಾಫ್ಲಟ್ ಲಿಬುಣು ಮೀಹುಗೆ ತೆರೆನ್ ತೀರಿಸ್ ಮೀಹಕು ಮರುವೆಫಾ ಉಮುಂ ಎಫ್ಲಟ್ ತಂ ಹುರಿ ಹುಸ್ಕೊಕ್ಕಮಂ ಸ್ಟೇಸಿಂ ಉಣಫಿ ಹಿಯಾಯುನೆ ನುಬುಣಿ ಎಫ್ಲಟ್ ತೋಗೆ ವಾರಿಸುಂ ಹೋದ್ಗೆ ಮಸೆಕೆಂ ಎಚ್ಡಿಸಿಂ ಕುಡುಮುಂಗೆ ದಾಕಮಿಶ ವಾರಿಸುನ್ನ ಫ್ಲಟ್ ತಂ ಹವಾಲ್ ಕುರಾಣಿಕಮ ಹುಳುಮಾಲೆ ಫೇಸ್ ದೇಗ ಆಬಾದು ಮುಂದ ಫ್ಲಟ್ ತೋಗೆ ತೆರೆ ಗುರು ನಗಾಫಣಿ ಹಹಾಸ ತರ್ಸ್ತೆ ಗಫಾನ್ಸಾಸ್ ಫಾಸ್ ಫ್ಲಟ ಅದಿ ಹಹಾಸ್ ತುಯಿಸತ ಫಣರ ಫರಾತಂ ಎಗ್ರಿಮೆಂಟ್ ಗ ಸೋಯ ಕುರ್ಮ ಎಂಗುಮ ಮಿಹಾತನ ಸೋಯ ಕುರೆಫವಣಿ ಹಹಾಸ್ ಅಡ್ಡಿಯ ಹತರು ಎಗ್ರಿಮೆಂಟ್ ಗ ಏಕೇಕೆ ಸಾಬ್ತಕ ಹುರೆ ತುಯಿಸತ ಹಮ್ಮಿಹಕ ಸೋಯ ನುಕುರವಿ ಎಂಗಿರು ತೇವಿಸ್ ಮಿಹಕುವಣಿ ಎಫರಾತ ಲಿಫವಾ ಫ್ಲಟ್ ದೂಕೊಲ್ಲುಮ ಎರಿಸಿಟಿ ಫಣುವಾಫ CNN ಮಾಲೂಮಾತ್ ಲಿಬುಣುಗುತಕ ಬಾಕಿ ಹುರಿ ದುಯಿಸತ ಫಸ್ತೊಳಸ್ ಫಸ್ ಯೂನಿಟ ಗುರತ್ ಲುಮ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಸಾತಾರ ನಮೆ ಫಣುವಾಫಾಯಿರು ಎನಂತಕ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಲಿಬುಣುಗೆ ಅದಿ HDC ಕಣ್ಣೆಗೆ ಹಿಯಾಫ್ಲಟ್ ತೋಕ ಮೀಹುನ್ ದಿರಿಯಳು ಮುಂತಾರು ಆಮುಗೆ ಗಿನ ಶಕ್ಕು ಆದರಣಿ ಕುರಿಮತ್ವಮು ಎಗುತುಂ ಅಸಾಸಿ ಗಿನ ಖಿದ್ಮತ ಲಿಬೆಣ್ಣೆತುಮು ಎತನುಗ ದಿರುಳೆ ಫರಾತ ಕುಂದರಣಿ ಕಂಬೊಡು ಫಾಳ್ಕುರಮು STC ಬುಣೆ ಫವಣಿ ಮೀಹುಂ ಬದಲವೆ ದಿರುಳೆ ಫಶಂ ವಾಯ್ರ ಕರೆಂಟ್ ಫೆನಾ ಇಂಟರ್ನೆಟ್ ಗೆ ಖಿದ್ಮೆ ಫಸೆ ಹನ್ ಲಿಬೆಣಿ ಇಂತಿಸಾಮ್ ತಂ ಹಮ್ಜಸ್ಸಾ ದೆವ್ವಾಣಿಕಮ ಅದಿ ಫನ್ಸಿಸ್ ಪುರಿಗೆ ಸೋಳ ಟವರುಗ CCTV ಕೆಮೆರಾ ಹರುಕುರುಂಗೆ ಮಸಿಕೆ ಹಾತರುಬೇಕ ಬಹಾಲಾಗೆ ಕುರಿಯ ಗೆಂತನ್ ನಿಮ್ಮಾ ಫವಾಕಮ ಏಕಮ್ಗೆ ಮಾಬಡು ತಫ್ಸೀಲೆಂ ಹಿಸ್ಸಾ ನುಕುರಿಯ ನಮಸ್ STC ಬುಣಿ ಏಗೆ ತೆರೆಂ ಎ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಮಿಹಾರ್ ಅವಾರ್ಡ್ ಕೊಫವಾಕಮ ಬಾಕಿ ತಿಂ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಮಿ ಹಫ್ತಾಗೆ ತೆರೆಗ ಬೀಲಮ ಹುಳುವಾಲಾಣಿಕಮ ಬೆಸ್ಪುಣೆಫವೆ HTC ನಿಮ್ಮ ಫೋತಿ ಸೋಳೆ ಟವರುಗ ತಿಂಹಾ ಹಿಂಹಾ ಕೆಮೆರಾ ಹರುಕುರ ಕೊಮ್ಮೆ ಬುರಿಯಗ ಹರುಕುರಾಣಿ ಹೈ ಕೆಮೆರಾ ಕಮಂ HTC ಬುಣೆ ಫ್ಲಟ್ಟೋಗೆ CCTV ಕೆಮೆರಾ ಹರುಕುರಂ HTC ನಿಮ್ಮಿರು ಎ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ನಿಮೆನೆ ಸೀದಾ ದೋ ಹೆಣ್ಣೆಗೆ ಯಾ ಫ್ಲಟ್ ತಂ ಹಿಮೆನೆ ಸರಹದ್ದು ಅಂದಿರಿಕಮು ಎತನುಗ ಕುತ್ತಂ ಇತುರು ಫವಾಯಿರು ಫ್ಲಟ್ ಸರಹದ್ದುಗ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಹರ್ದನಾ ಕುರ್ಮ ಫ್ಲಟ್ ತೋಗೆ ತಿರೀಗ ದೆ ಪೊಲೀಸ್ ಪೋಸ್ಟ್ ಹೆದುಮ ಫೇಸ್ ತೆಗ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಹೆದುಮ್ಗೆ ಮಾಸಕ್ಕೆ ಬೆಸ್ಕುರಿಯದ್ದೆ ಮಿಹಾಸಾಬು ಮೆ ಬಲಾಲನಿ ಮಿರೆಗೆ ಅಹರಿಂಗೆಣ ಸರುಗ ರಿಪೋರ್ಟ್ ಬ್ರಿಟ್ ಸೆಳಮಕಿ ದಿವೆಹಿಂಗೆ ಇಕ್ಸೋದ ಕಿತಮ್ಮಿ ಹಾವಿಸ್ ಬೇನುನ್ ತೆರಿಕಮೆ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ಗೆ ಸರ್ಕಾರ್ಗ ಎಕಂ ಯೋತಿ ಕೊಫ್ಫ ಏಂಗೆ ಮಂಫಾ ದಿವೆಹಿಣ್ಣ ಬೋಡು ಅದೇಕಂಗೆ ಸಬುಂ ವ್ಯಫಾರಿವೆಳಿನ ಲಿಬೆಮುಂಗಣ್ಣ ಫಸೇಹತ ವೆಸ್ಕಿನ ಅದೇ ಗೀತುರು ಮುನಿಫಿಯ ಫಿಲ್ವಾಲುಮ ದಿಗು ದುವ್ವುನ್ ದುಪಾಲ ಸುವಾನುಣ್ಣ ಲಿಬೆ ಹಿಂಗ್ ಹಮಚಂ ವೆಸ್ಕಿನ ಎ ಫಳಿಗೆ ತೆರೆಗ ಫಾಲಂ ಕುಂ ಗುಳಾಲವೆಗುತಂ ಹುರಿ ಮೀಹುನ್ ದಿರಿಯುಳೆ ರತ್ತ ಫಾಹಗಕೋ ಎರತ್ತಂ ಎಡಶುಂ ಅಂಡಿರೆಶಾ ಫಾಲಂ ಕುಂ ಗುಳಾಲುಮ್ಗೆ ಮಸಿಕೆ ಕುರ್ಮಕಿ ಮಿ ಸರ್ಕಾರ್ಗೆ ಸಿಯಾಸತ್ಗೆ ತೆರೆಗ ಹಿಮೆನೆಕಮೆ ಅಹಿನಮ ಸಿಯಾಸತ್ ಕೆ ತೆರೆಗ ಮೀನುವೆಸ್ ಬ್ಯಾವರು ಕಂಕಂ ಕುರಂ ಎಬಹುರಿ ತೌಲೀಮಶಾ ಸಿಖತ ಕುರಂ ಹುರಿ ಕಂಕಂ ವೆಸ್ ಎಬಹುರಿ ಎನಮಸ್ ಇಸ್ಕನ್ ದೀಫ ಹುರಿ ಕೊಂಕೊಂ ಕಮಕಪ್ಪ ಸಿಮೆಂತಿ ಜಮ್ಮ ಬಾಂದರುತಂ ಹೆದುಮ ಇಮಾರತ್ತಂ ಹೆದುಮ ರಾಜ್ಯ ಸಿಮೆಂತಿ ಜಂಗಯ್ಯಕಂ ಹೆದುಮ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಬಲಿತಕ ಫರುವಾದಿನುಮವ್ವರೆ ಬಜೆಟ್ ಕಾ ಇಸ್ಕನ್ ದೀಫ ಹುರಿ ರಾಜ್ಯ ಸಿಮೆಂತಿ ಎಡುಮ ಮೀಗೆ ಕುಡಿನ್ ಸಿಮೆಂತಿ ಜಂಗಯ್ಯಕಂ ಹದಾಫಣಿ ರಾಜ್ಯಗೆ ವೆರಿರ ಮಾಲೆ ದೆಂ ಒತಿ ಮೂಳಿ ರಾಜ್ಯ ಏಕಂ ಫಾಹಕುರಫಾ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲುಗೆ ಕುರಿಗೆ ಮಾಲೆ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಇಸ್ಮಾಲ್ ವಿದಾಳ್ವಿ ಬ್ರಿಜೆಂಗ್ ಎಳಮೊವ್ವರೆ ಮಿವಗುತ ಮುಹಿಮ್ಮಿ ತೌಲೀಮಂ ಹೇದಕುರುಂ ಕಮ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ಮಿ ಮುಜ್ತಮವಾಕಿ ತೌಲೀಮಿ ಮುಜ್ತಮಕಂ ಹದಂ ಎಬೆಜೆಹೆಕಮ ತೌಲೀಮಿ ಮುಜ್ತಮೈಕಮ ಮಾಣ ಕುರವಣಿ GCE ಓಲೆವೆಲ್ ಹೆದುಮಫು ಬಿಸ್ನೆಸ್ ಸ್ಟ್ರೀಮ್ಗೆ ಇಮ್ತಿಹಾನ್ ತಂ ಹದಾ ಕುದಿಂತಕೆಂ ಇತುರು ಕುರುಂಗೆ ವಾಹಕಳ್ ನೂಂಕಮಂ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ಎವ್ವರೆ ರಂಗಳು ಫೆಂಬರು ಮತಿ ಆಮಿಲ್ಲ ಕ್ರಿಟಿಕಲ್ ಥಿಂಕಿಂಗ್ ನೆಂ ಹುರಿ ರಯೀತೆಂ ಉಫೆದ್ದುಂ ಮುಹಿಮ್ಮುಕಮಂ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ಅಮೆರಿಕಾಗ ಎಕಂ ಕೊಗ್ಗೆಂ ಉಳೇಕಮಶಾ ಇಂಗ್ರೇಸ್ ವಿಲಾತುಗ ಎಕಂ ಕೊಗ್ಗೆಂ ಎ ಉಳೆ ನೀಕಮ ವಿದಾಳ್ವಿ ದುನಿಯೆಗೆ ಫರ್ಗದ ಕೊಮ್ಮಿಫೆ ನಡಿಮ್ ಕುರ ಸೀತಕ ಹಿಸಾಬಂ ಎಮಿಹುಂ ಐ ಎಮಿಹುಗೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ ಸಿಸ್ಟಮ್ ತಕ್ಕೆ ತೆರೆಂಕಮ ಕ್ಲಬ್ ಹೌಸ್ ಫೋರಮಿಕ ವಾಕ್ ಫುಳಿದಕ್ಕಮುಂ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ರಾಜ್ಯಗ ತೌಲೀಮಿ ನಿಜಾಮ್ ವರ್ಗದಣುಂಕಂ ಫಾಹಕುರವಮುಂ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ಎ ಇದಾರನ್ ರಿಸೋರ್ಸಸ್ ಲೆವಿ ಫಣುವಾಕಮಶಾ ಬಜೆಟುಂ ಎಯಂ ಇತುರು ಕುರಂಚೆಹೆಕಮ ಇಬ್ರಾ ವಿದಾಳ್ವಿ ಮೀ ಗೌಮೆಗೆ ಗೊತುಗ ನಿಮ್ಮಂಜೆ ಮುಹಿಮ್ಮು ನಿನ್ಮುಂ ತಕೆಕಮಶಾ ರಾಜ್ಯಗೆ FM ವರ್ಗೆ ಟೀಚರು ನೆಕ್ಕಮ ಬನ್ಯಾ ರಾಜ್ಯಂ ಬೇರುಂ FM ವರ್ಗೆ ಟೀಚರುಂ ಗೆಣಸ್ಕೆ ಇತುರು ಹೇದ ಕೊಗ್ಗೆಂ ವೆಸ್ ತೌಲೀಮ್ ವರ್ಗದ ಕುರುಂ
tilafutta burichen elumavure muhim mukamang ibra vidalwi sabekamang ibra fa kurani ijtimai he badalen annani erun kamavum demokrasiyan he asardake kurani erun kamavum ibra vidalwi demokrasiyan he badaltekin annani amun eyan helun terivi min waraka kama adi minimum mussataka ves ekashikan wa he badaltekin annani erun kama ene itura vidalwani demokrasiyika nimmunta nimmani rayitun kama nimman tibe mihun helutterivi waraka demokrasi warugada vegen danikama tede rajyege demokrasi ettaka tawlimi daira warugada kulanje enema sarukarge visnun huri ehemba ehenennu ekan ingeni budgetun hedakuran reifa gotta balairu ijtimai balidan hallukurun iha bahata rajyege eme muhimmu de daira kamawa sihi dairaya tawlimi daira kura heda gaggandakan evvaruge adade sinai project takan hinkuman heda kuruma bani nimmafa eni muntan ehen huriru rajyege ijtimai kankan huri bossun lafa baki dima enne drugge waba bidesinge masala minuvas eta masalatake duwahun iturumun dairu siyasat kandeleni ehen dimayaka gawada khilafan ule bidesinge masalaki qaumi bodu masale eta zamane wande faru nuhiki taza kamay kuri faru gade faruwa eba hurikama verikama anna komme bayaku espune verikama awmafo going husve ನವರ್ಸ್ತೆಗ ಅಡ್ಡಿ ಹಣ್ಣುವೆ ಕುಂಫೆಶ್ಕೆನ್ ಗೆಣ್ಣಂ ಫೆಶಿ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲ ದುವಾಗ ಪುರೆ ದುವಹೆದ್ದಿ ಗೋಸ್ವಮು ಮಿಯದ ಹಮ್ಯಂ ಆರು ಗವಾದ ಖಿಲಾಫ ಬಿದೇಸಿನ್ ತಿಬಿ ಅದತೆ ಬುಣಂ ಇಂಗೆ ದಿವಸ್ಸಕು ಎಸ್ಮಿಕಮ ಕುಣೆ ಎಹೆಂಬೆ ಅದತ್ತ ಕಿಯಾ ಕಣ್ಣೆತಿ ಏಕಮಕು ಮಸಲತಂ ಉಫೆದೆ ಮಿಂವರು ಮಗುಮತಿಂ ಎಬ ಫೆಣೆ ಇಹಕದ್ದೂಗು ಫೆಶನು ಸಾಫ್ ಚಾಂಪಿಯನ್ಶಿಪ್ ಆ ಗುಳಿಗೆಂ ವೆಸ್ ಏತ ಮಸಲತಕ್ಕೆ ದಣಿತಿ ಮಾವುಮು ಎಂಗೇಕಮಕಿ ರಾಜೆಗೆ ಮಸಕೆ ಕುರಾ ಉಮುರುಗೆ ಫಿರಿಹೆಂ ಆಬಾದಿಯವ್ವರೆ ಎಮಿಹುಂಗೆ ಎ ಉಮುರುಗೆ ಫಿರಿಹೆಂ ಆಬಾದಿ ಗಿನವಾಣಿಕಂ ಮಸಿಕತುಗೆ ಮುಳಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಎಮಿಹುಂಗೆ ಅತುಗೆ ಒತಿ ಎಹೆಂವೆಗೆ ಮಿ ಮಸಲಂ ಹಲ್ಲಗೆನ್ನಂ ಜೆಹನಿ ಎಹೆಂವೆಗೆ ಅಡ್ಡು ಸಿಟಿಗೆ ಮೇಯರ್ ಅಲಿ ನಿಜಾರ್ ವಿದಾಳುವಾ ಗೊತ್ತುಂ ಅಡ್ಡು ಸಿಟಿಗಸ್ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲ್ತಂ ಇಂತಿಹಾಯಂಗೆ ಬಹುರಿ ಅದೇ ಮಸ್ವಾದಕ್ತಿಗೆ ಮಸಲೆ ಕೀವಿಸ್ ಎಫದ ಮಸಲೆ ಏನಮಸ್ ನಿಜಾರ್ ಗಬೂಲ್ ಕುರವಾ ಗೊತ್ತುಗ ಬ್ರಿಡ್ಜ್ಗೆ ಮಸಿಕ್ಕೆಂ ಹುಟ್ಟಾಲ ಕಣ್ಣುಜೆ ಏಯಿ ಗೌಮಿ ತರಕ್ಕಿಯ ಕುರವೆ ಮಸಿಕ್ಕೆತ್ತಕಕ ವಾತಿ ಏಕಂ ಹುಟ್ಟಾಲ ನುಜೆಹೇಕಮ ಮೇಯರ್ ವಿದಾಳುವಣಿ ಏಕಮಕು ಏನ ವಿದಾಳುವಿ ಗವಾದ ಖಿಲಾಫಂ ಉಳೆ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲಕಿ ಗೌಮಿ ಬೊಡು ಮಸಲೈಕಮಶ ಹಲ್ಲು ಕುರಂ ಜೆಹೆ ಮಸಲೈಕಮ ಅದೇ ಹಲ್ಲು ಕುರವೇಣ ಮಸಲೈಕಮ ವಿಸ್ ಏನ ವಿದಾಳುವಿ ತೇದೆ ಮಸಲ ಹಲ್ಲು ಕುರವೇಣೆ ಎಮ್ಮೆವಿಸ್ ಬುಣನಿ ಹೆ ಆ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ದಶುಂಯ ಹುರಿಹಾ ಸರ್ಕಾರ ಕುಂಬಿಸ್ ಬುಣಮುಂ ಐಯೆ ಏಕಮಕು ಹಲ್ಲೆ ಫೆನ್ನಂ ಎಬೊಯ್ತು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಎಡಿಜ್ಜೆ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲೆಂ ಹಲ್ಲೆನ್ನೆ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಎಳಿಜ್ಜೆ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲೆಂ ಹಲ್ಲೆನ್ನೆ ಏತ ಮಿಲಿಯನಕುನ್ ದೌಲತುಂ ವಕ್ಕಂ ಕೊಫಿ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲೆಂ ಹಲ್ಲೆನ್ನೆ ಕುಡಿತುಫಶಿ ಸಿಟಿಗೆ ಮೇಯರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಆತಿಫ್ ವಿದಾಳ್ವಣಿ ಬ್ರಿಡ್ಜಿಂಗ್ ಎಳುಮವ್ವರ ಮುಹಿಮ್ಮಿಯ ಕವಾದ ಖಿಲಾಫತಿ ಬಿದೇಸಿಂ ಫೋಣುಬುಂಕಮ ಏನ ವಿದಾಳ್ವಿ ಎ ರಶುಗಾ ಗ್ರೂಪ್ ತಂ ಹದಾಗೆನ್ ತಫಾತು ಮಸೆಕ್ಕೆತಂ ಎಮಿಹುಂ ಅಗು ವಟ್ಟಾಗೆನ್ ಕುರಮುಂದಾಕಮ ಸಿಎನ್ಎಂ ಮವಾಕದಕಮು ಆತಿಫ್ ವಿದಾಳ್ವಿ ಗವಾದ ಖಿಲಾಫವುಳೆ ಬಿದೇಸಿಗೆ ಮಸಲಕಿ ಎ ಸಿಟಿಯ ಬೆಸ್ ವರಬ್ಬುಡು ಮಸಲೆಕಮ එහෙම වෙසිටින් හදමුන්ගෙන් දා ෆස්සහර් දූගේ ප්ලේන්ගා එමසල හල්ලු කුරම අප්බොඩු ඉස්කමෙද්දීගෙන් ගීන කන්තතෙකෙ කුරන් නිම්මා ෆවාකම ಗಿನಬೆಕು ಗಬೂಲ್ ಕುರಾಗುತುಕ ಎಹಿಂ ಹುರಿಹಾಕಮೆಂ ಹುಟ್ಟಾಲಫೆಸ್ ಮಿಮಸಲ್ ಹಲ್ಲು ಕುರುಮಟಕ ಮಸೆಕ್ಕೆ ಕುರಂ ಎಪಚೆ ಕುರೇಗ ದತ್ತ ಬುಣೆಗೆ ಬೇಬೆ ಬುಣೆಗೆ ಕಿಯಮನ್ ತೆರಿಕಮಾಕು ಮಸೆಕ್ಕೆ ಕುಗ್ಗೆಂ ಉಳುನ ನಮಸ್ ಮೇದು ಬಿದೇಸಿಂ ಎದನಿ ದಿವೆಹಿನ್ನ ಕೆರಿಗೆಂ ಕುರಿಮೆತಲಮು ದಿವೆಹಿ ಫುಲುಹುನ್ನ ಕುರಿಮೆತಲಮು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಹೆದುಮ ಬದರು ಹೆದುಮವರೆ ಮಿಕಂಕ ಮುಹಿಮವಣಿ ಎಹೆಂಗೆ දෙන් කුඩිය බලාලානේ ව්‍යාපාරික දායරන් ෆා කොල්ලවේ ಖಬರ್තුಗೆ ದುನಿಯಾಗೆ ಮಶ್ರೂಮ್ ಫಾ ಕೊಲ್ಲವೆ ಖಬರ್ತಗ ಮೇ ಖಬರ್ತಗೆ ಆಗನ್ ಕುಡು ಕುಡು ವಗುತ್ ಕೊಳಕ ಫೋ ಬದ್ದಲ್ ಕೊಲ್ಲಾಣ
israf kofiya mi pool furale ve hafen israfan mi awshige emmen komme duwa kuti gota dan ngolanya ti israf kurawani mi kuliga wa hafen tan tan ta fena vedu isnama israf no kurama Danita, it's a kangen and Zani. Nehenta? Anika coach baka hol. Mahmood and Emma Wits Nodeless. Baby, coach at the Kakani. Guess what? All of them favorite. Airways Miharwes Emminge Makbul Wits Noodles मार्केट को डिस्ट्रीब्यूट करनी डेजी मी सब व्यापारी के दायरा फाकुल वे खबर का बालालन ओरिदो आईफोन 13 प्रो मैक्स आदि आईफोन 13 मिनी प्री ऑर्डर मूली वेबसाइट में दर को हुलवाला फिर एप्पल कंपनी में फोन रीति आ डिजाइन तक हिमने आईफोन 13 का मॉडल तक का वाद बड़ी कैमरा सिस्टम तक को प्रोमोशन सुपर रेटिना XDR डिस्प्ले के इतरम बैटरी लाइफ बनी इतर फूरी हम कोफा हमें को आईफोन 13 सीरीज के फोन तो का एकुलेफवा एप्पल ए फनर बायोनिक चिप की मिहातन स्मार्टफोन का बेनो कुलेफवा एम हालो चिप उरिदुंग आईफोन 13 मॉडल तक प्री ऑर्डर हुलवाली में मोहगे अव्वण दोहगे रे बारगಡೆ सुमेटुगा उरिदुगे ई कॉमर्स प्लेटफॉर्म मूली वेबसाइट में दरको कस्टमर न आईफोन 13 मॉडल तक प्री ऑर्डर हुलवालो मायकु गिना अददेगे कस्टमर मिहारस्वनी प्री ऑर्डर कोफक म उरिदु इंबुने खबर निमाल को तुम बलालानी दुनिया के मशरूम फाह कोलवे खबर का एगुदुंग ईरान के फुरतम रईस अबुल हसन बरिसंतर अवहार वेच नवास्ते के हद्दी हंडुवबन अहरुगे इंकलाब फहु वेरिकम वडागंडवी रईस बनि सदुर बनि फहुं इतुबारे नेकम कंडला मगा मुंदुर कोफा मगा मुंदुर कुरुमुं एना वनि गौ मुदु को फिल्लवाफा एना अवहार फनी फ्रांस के वेरिरा पेरिस का दिडुलुवा तायतंग हर्तके फहुं अवहारा वीरु एनिग उम्र की अड्डिहा अंग हरु मारुवी गिन दोस्त के वंतें आलास कंफुला उलुवु मफहु पेरिस के सेक पेट्रियास हॉस्पिटल का फरुआ होदव मुंगेंदवनिको बनिसदुरं उफंवी नवास्ते का तिरिस तिंवना हरु ईरान के हुलंगु हेमेदन प्रोविंस एना के बप्पा फुलकी ईरान के मशहूर दीनी लीडर आदि ईरान के में फहुगे शाख कमपा मोहम्मद रिजा पल्लविया देखोळगेना इंगलाब के लीडर कमपा रुहोल्ला हवेनी के गैग एक्वेरियस में पणिसदुर कियवा विदारवी यूरोप का एने की शाह के शाही वेरिकमा देखोळा वकाला तुकुरवी में है आदि हमेनी के गैमी है इसमें एनावनी हमेनी ईरान के सुप्रीम कोर्ट लीडर कमा हवालुम के कुरी पेरिस का एना को बदलू में विस्पावाफा मी खबरा को मिग्रे के तफसील दंडवाणी मणि अड़मना को तफसील बेल्लम गति हद को लेवा कुछ कोलेट का वर बोड़ा शुक्र दंडवा बाजरे उफावेडे कंगे अस्सलाम वालेकुम।